दोन महत्त्वाच्या भागाला जोडणाऱ्या उड्डाण पुलाला एक वर्ष आधी तोडण्यात आलं असून सहा महिन्या आधी म्हणजेच सहा जानेवारी दोन हजार चोवीस ला याच पुलाच्या बांधकामाचं भूमिपूजन गोंदिया विधानसभा क्षेत्राचे अपक्ष आमदार विनोद अग्रवाल आणि माजी आमदार राजेंद्र जैन यांनी केलं होतं मात्र या भूमिपूजनाचा सहा महिन्यांचा कालावधी लोटला असला तरी या पुलाचं बांधकाम सुरू न झाल्यानं संतापलेले आमदार विनोद अग्रवाल यांनी आज या पुलाचं बांधकाम करणाऱ्या कंत्राटदाराला बोलावून खडेबोल सुनावत आठ दिवसांच्या आत पुलाचं काम सुरू केलं नाही तर मी स्वतः याच पुलाच्या जागेवर बसून ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा आमदार विनोद अग्रवाल यांनी कंत्राटदाराला दिलाय त्यामुळे खरंच संबंधित कंत्राटदार कंपनी या पुलाचं काम सुरू करते की काम सुरू न झाल्यामुळे आमदार विनोद अग्रवाल आंदोलन करतात हे पाहण्यासारखं असेल आरोपी का मुद्दा ये गोध्या के जनता के लिए बहुत ही महत्वपूर्ण उनके रोजमर्रा के जीवन से जुड़ा हुआ मुद्दा है विगत दिनों अनेक अड़चने थी अड़चनों को दूर करके टेंडर करके आज पूरे छह महीने हुए वर्काडर हुए वर्काडर होने के बाद भी छह महीने से संबंधित कंत्रदार ने यहाँ पर काम शुरू नहीं किया बार बार मैंने कॉन्ट्रेक्टर से भी संपर्क किया संबंधित विभाग के अधिकारी से संपर्क किया आखिरकार आज उनको यहाँ पर जगह पर भी बुलाया मुझे इसमें थोड़ा संदेह नजर आता है कि किसी अदृश्य शक्ति के कारण जानबूझ करके काम को विलंब किया जा रहा है आज ये वीडियो के माध्यम से मैं संबंधित विभाग को संबंधित कॉन्ट्रैक्टर को, को सरकार को प्रशासन को यह इशारा देने जा रहा हूँ कि आठ दिन के अंदर में इन्होंने अगर इस काम को शुरुआत नहीं की तो यहाँ पर मैं तंबू गाड़ करके आठ दिन के बाद में मैं खुद विनोद अग्रवाल जनता का आमदार यहां पर मैं तंबू गाड़ करके के ऊपर मैं बैठूंगा हम की शुरुआत करेंगे और उसके आठ दिन के बाद में और काम नहीं हुआ ये उपोषण को और तीव्र किया जाएगा बाद में यहाँ पर आर पार की लड़ाई लड़ी जाएगी धन्यवाद न्यूज रिपोर्टर चेतन समृत आज चौबीस तास गोंदिया नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा